कैसे हम करियो छोरी तोहर के बराई 2 लाख करिया के कहला ही तबाही कैसे हम करियो छोरी तोहर के बराई 2 लाख करिया के कहला ही तबाही हम सवारी छिए खूंची करे में गे हम सवारी छिए खूंची करे में गे जादे नंबर चोरी करबो तोरा फोन गे जादे नंबर चोरी करबो तोरा फोन गे बुझली सच्चे कहती गे